अहम ख़बर के ॾियूं। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह, सैयद खुर्शीद अहमद शाह, कमर ज़मान कायरा ऐं ॿिया अॻवान नदीम अफ़ज़ल चंद जे घर पहुची विया आहिनि। अवांखे अहम ख़बर ॾियूं पिया। नाज़रीन, पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं केतिरा ई जेके अॻवान आहिनि उहे अफ़ज़ल चंद जे घर पहुची विया आहिनि। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी नदीम अफ़ज़ल चंद जे घर पहुची विया आहिनि, चन हाउस पहुची विया आहिनि। अवांखे ॿुधायूं पिया त हलो हलो पीपी इमरान ख़ान जी ॿी विकेट किराए छॾी आहे। वज़ीर आज़म जो अॻूणो मावन ख़ुसूसी नदीम अफ़ज़ल चंद पीपी में ॿीहर शमूलियत जो ऐलान कंदो। अवांखे आगाह कयूं पिया। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह, सैयद खुर्शीद अहमद शाह, कमर ज़मान कायरा ऐं ॿिया अॻवान नदीम अफ़ज़ल चंद जे घर चन हाउस पहुची विया आहिनि। अहम ख़बर अवांखे ॿुधायूं पिया त हलूं पीपी इमरान ख़ान जी ॿी विकेट किराए छॾी आहे। वज़ीर आज़म जो अॻूणो मान ख़ुसूसी नदीम अफ़ज़ल चंद अॼु पीपी में शमूलियत जो ऐलान कंदो। इन हवाले सां धरती टीवी न्यूज़ जो रिपोर्टर अब्दुल्ला सोलंकी लाइन ते मौजूद है। जी अब्दुल्ला, ॿिया कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, पाकिस्तान पीपल्स पार्टी जो चेयरमैन अॼु जेको आहे सो हिते नदीम अफ़ज़ल चंद जे घर पहुची वियो आहे। हींअर पहुचण खां पोइ हुन सां गॾु वॾो सिंध वॾो वज़ीर मुराद अली शाह, खुर्शीद अहमद शाह ऐं ॿिया जेके पिणु मौजूदु आहिनि। पर जीअं ई जेको वॾे वज़ीर पहुतो हुन खां पोइ खुर्शीद शाह ऐं हिन वक़्तु चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी हुते पहुची वियो आहे। चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी कुझु टाइम खां पोइ जेको आहे सो प्रेस कॉन्फ्रेंस कंदा, जंहिंमें पीटीआई जो अॻूणो अॻवान ऐं जेको आहे सो सलाहकार ख़ासि मददगार वज़ीर आज़म जो अॼु जेको आहे हुन में शामिलु थींदो, अॼु पीपल्स पार्टी में शामिलु थींदो। जंहिंखां पोइ जेको आहे सो उन खां गॾोगॾु पीपल्स पार्टी जे चेयरमैन सां अॼु जेको लाहौर में ख़िताबु रखियलु आहे उन ख़िताब खे पिणु जेको आहे सो एड्रेस कंदो, उन ख़िताबु कंदो। मां इहो वाज़े कंदो रहां त कुझु देर खां पोइ जेको आहे सो प्रेस कॉन्फ्रेंस करे अॼु जेको आहे सो नदीम अफ़ज़ल चंद बाक़ाइदा तौर ते पीपल्स पार्टी में शमूलियत जो ऐलान कंदो। छाकाणि त अॼु जेको आहे सो पीपल्स पार्टी जो लाहौर में जेको आहे सो जलसो पिणु रखियलु आहे, जिते अवामी मार्च पहुतल आहे, जिते पाकिस्तान पीपल्स पार्टी जो चेयरमैन ख़िताब पिणु कंदो, जेको पिणु जेको आहे सो नदीम अफ़ज़ल हुते पहुची करे ख़िताब कंदो ऐं बाक़ाइदा शमूलियत जो ऐलान कयो आहे। जी ठीकु आहे अब्दुल्ला, वॾी महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ। नाज़रीन, अवांखे ॿुधायूं पिया पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह, सैयद खुर्शीद अहमद शाह, कमर ज़मान कायरा ऐं ॿिया अॻवान नदीम अफ़ज़ल चंद जे घर चन हाउस पहुची विया आहिनि। अवांखे आगाह कयूं पिया। हलूं पीपी इमरान ख़ान जी ॿी विकेट किराए छॾी आहे। वज़ीर आज़म जो अॻूणो मान ख़ुसूसी नदीम अफ़ज़ल चंद अॼु पीपीए में ॿीहर शमूलियत जो ऐलान कंदो। नाज़रीन, अवांखे आगाह कयूं पिया। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह, सैयद खुर्शीद अहमद शाह, कमर ज़मान कायरा ऐं ॿिया अॻवान नदीम अफ़ज़ल चंद जे घर चन हाउस पहुची विया आहिनि। अवांखे आगाह कयूं पिया। हलूं पीपी इमरान ख़ान जी ॿी विकेट किराए छॾी आहे। वज़ीर आज़म जो अॻूणो मावन ख़ुसूसी नदीम अफ़ज़ल चंद अॼु पीपीए में ॿीहर शमूलियत जो ऐलान कंदो।